नाक ह लुड़ुर भुसुर, लुड़ुर भुसुर करत रहिस। जाल में देखे ल गे रहेस त मोर बचपन में। हाँ, हाँ, छोटे रहेस त। ठीक कथों। हाँ। त पापा ल भांटो काबर कथस तें? तकलाथे ना पूरा। ठीक है। दाढ़ा तक जाथे पूरा। तो मोर बात ना कर, मुड़ी से मुड़ी, मुंह कर ना बेटा। मुड़ी ल कर। निकल देख ना, नांग सांप फंस उठाए ते दिखत हे। अभी बनिस। और नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर एक नया ब्लॉग में। संगवारी हो, आज आप मन भी वही हंसी गुदगुदाए वाले वीडियो ला लेके आए हों। अगर कल के वीडियो ला आप मन नहीं देखे हो संगवारी हो, तो कल के वीडियो ला देखो, ओकर बाद वाले वीडियो ला देखो, भारी मजा ही आप मन ला। तो चलो वीडियो ला स्टार्ट कर। वो याद है, आते साठ किहिस सूजी लगाए बर आबे गा अइसे कहिके। सूजी लगाए बर कब जाबे कथे? अभी कहे ना मशीन के बात। पहले का कहे? पहले का कहे बोल ना। नहीं, पहली का कहे? पहली का कहे? हाँ, वही फोटो भेज दे मोर कन। वही फोटो बना बता। कैसे टेड़गा हो गए हो? बने बना ना। हाँ, अभी बनिस। और नीचे के टोट डरथस। हाँ, अभी ठीक बनिस, एक नंबर। ले बना, चल। चल, परी देखथन। वाह, ओकर तो एक डाहन के चौड़ा हो जाथे। मारब ना एक के। अरे, ले भाभी, ते बना। तोर बनथे कि नहीं बने? ठेठरी कुर्मी असन दिखत हो तो। देख, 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 देख। ठेठरी कुर्मी असन दिखत हो तो। देख, देख। ले भाभी, ते बना। नहीं आएगा मोला तो। अभी बनाए रहे। वैसे नहीं आए मोला। ओ, इन्ने हमन ठेठरी कुर्मी वाला रहना, हम तीनों कोई। कहाँ बने ता? ओ देख, नहीं बने। ए ले, ले। हाँ, अब बनिस। वैसन उंगली वाला नहीं है। एकला देख ना। नहीं, मैं बनी हमारा। एकला देख ना, नांग सांप फंस उठाए ते दिखत हे। एक टाइम उंगली ले से निकाल देगी। मोरो सन नहीं बने वैसन। वही पैसा नहीं, वही ला जाथे, पता नहीं किसे बना रहा है। ले, ले बना तो। अभी बहुत शर्मा रही है। शर्मा गई मैं, हाय हाय। हाय हाय। ले। बहुत जरूरी नहीं होगा ते। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। चुप कर नहीं रहे। तो देखे, ये देखो ना, तो भूमिका सुरता थे, एकर सुरता थे। वैसने हाँ, भूमिका घलो तोरे असन दिखथे। हाँ। तो एकर मतलब ये नहीं जी कि मोर भौजी ल ते बोजरी कहि दे। ये तो हवे कहि देथन ना वो। जाल में देखे ल गे रहेस त मोर बचपन में। हाँ, हाँ, छोटे रहेस त। हाँ। यही रहे हो बेटा, तेकर सेती बोलत हँव। नहीं, बचपन में मोर नाक नहीं निकले। अभी शायद ज्यादा, अभी ज्यादा सबके नाक ला पोछे ल जात रहिथे। ओकरे सेती तो निकलथे ना, का खाई जा। त बहिनी ना, बहिनी हे। नाक कान ला सकेल दे रथे एकदम, बने कान सकल ओकल ले हे करत रही। नाक कान सकल जैसे हाँसे लगे, जैसे हाँसे, हाँसे, हाँसल घर का हाँसे। जैसे हाँसा, तैसे हाँस रही। ओकरे कारण बेचारे उंघासी मरत हे, मासी नान नान मरत हे। हाँ, कहाँ नींद लगत हे ला। अच्छच किहिस कहत होही। बनेच किहिस होही, मोरे से लेके बात होही। वो सुते में नहीं सुतो, नहीं तो ओकर आदत से, आदत बन, दूसरे ये, तीसरे ये नहीं बाँचे। पूरा गंजी के भात ह नहीं बाँचे कथे। हम भात भर ला खाथन अच्छा से। अउ तो कोन अउ काला खवा दी? पकोड़ा में मिर्ची डाल देथे, तो हमर गला अकचा जाथे। मिर्ची मत डाल दे, देख, तोरे बहिनी हाँसत ना होते। हाँ, ओकरे साइड लेथस ते ह। ते ए हँसाइस हो, मोला बता दो भैया। का किहिस? का किहिस तेन ते अतना हाँसे हस? कोन का किहिस? पापा हो। हम बता दे। ए एकर दिन ला देख के हाँसिस गा। त का किहिस तोर भांटो ते हाँसे हस? त कहे ते हाँसे त मोला हँसी आ गे। महूँ त हाँसत हँव, अभी त नहीं आत तोला हँसी वइसने। हँसी नहीं आत, जबरदस्ती हाँसत। त चुप तो टूरा। तो हाँसत हँव। बोल देबे ना, तहन सीट ले हो जाथे ना एकदम। हाँ। एक कनी कहीं बोल देबे, सीट ले हो जाथे। सीट ले नहीं हो, दोनों का एक ही। तो तुमन दोनों कथो त। हाँ, त बता तो। वाह, सबसे बड़े लड़न तें हस। त चिल्लाय ल धरथस। तोला त हमन नीच केहे हन, तें कइसे कह दे? अभी देखो नी, एकर बचपना सुरता करथों, सोच, नाक ह लुड़ुर भुसुर, लुड़ुर भुसुर करत रहिस हे। अरे नहीं, झूठ बोल रहा है। बचपना के बात ला बता। फोन लगा के। वो मोला देखे ल गे रही बचपना में। सुन, सुन, लुड़ू। अरे वो किस लगत हो? पापा, ओकरा खुद नहीं, मोर कभी नहीं है संगे। अभी मैं, अभी मैं खात खात पापा हाँ, हाँ, हाँ। भात में निंगी से चलते जाना था बे। भात वाले बात नहीं है, खाथों तती जान मोर में होथे। त काबर होथे, ले बता तो। ओकरे कारण हम अपन कुरथा नहीं तो रुमाल धर के बैठथन। त ई छिटिया रथा से जैसे मैं धोथों। अपन नहीं बताथे, दूसरा ला बचपना के याद दिलाथे। देखो तो सुरता आथे वो भूमिका हमारे यहाँ भांची। अभी तक तो ओकर नाक नहीं बोहाय जी। बचपना में निकली सही तोरा। नहीं, हमारा चिक्कन बचपना में निकली सही। चिक्कन चादर बतात हमारो। अरे सियाने मन बताथे। सियान मन का हमरो का पूछ लेबे, चिक्कन चांदो करत हस। अच्छा। सियान, यकीन नहीं होई। मन बताथे गा, ऐसे बात नहीं है। चिक्कन चांदो कथे। एक एती त एक एती, एती लुड़ुर भुसुर, लुड़ुर भुसुर। त मस्त हंसी मजाक होत रथे। सही, लेकिन ते असन बने लगथे, मजा आ जाथे। A few moments later. पहाड़ो दरात रहिस ले बता। बैठ के बतियात रहेन। बतियात रहेस? बतियात रहेन क्यों ना? देख ले। तो उंगली दिखाए के का जरूरत है? बाहर पिरा जाए। और कहाँ जैसे धरी सजी। ओकर ले ज्यादा ये चपक। कैसे धरे जी? ओकर ले ज्यादा ये चपक। मैं का चपके हूँ? या, ये कैसे धरे? देखा तो रहे। मनेच मन में बकत हो। नहीं, एदे धान फेंकाई, गलो फेंका। हाँ वो? अरे, बेचारी लइका ल गा। कब इसने दांत हाथ लम्बा तो लोरे कर बता दे। एकदम यही करते रही बस। निकाले के नहीं है। देखत का बात मोटा। सामान नजर चल देते, चल हम का करबो? हम करब त का? हम करत। करत है। हम्मा करत। यही करत रही। सब खाए रहो, लटके रहते मियाँ भर। दिन भर लटके रहते हो ना? अभी हमन भाभी घर सुई लगाए ला हन संगवारी हो। मतलब मशीन में। टूट गए सुई। खैर, तो ओकर तो यही नहीं है निकाले बर। ठोक दिस मुड़े लगे। ओ देख, अब पहली लगत ना। अब कहीं नहीं कहे ना। हाँ, हाँ। बहिनी है, बहिनी। बहिनी है, बहिनी है की। बदला है वो। नहीं तो आप कहीं नहीं कहा, देख लो। हाथ चर्रा के देखे, देख रहा। आप या, कहाँ कहाँ बता थे? ए हाथ ओ हाथ पड़े है। ए ना दादा, ऐसे बैठे रहो नहीं दीदी, ये ना मारे। हाँ, ए हाथ हरे। कैसे मारे रे जी, कैसे मारे रे? एक पार के हाथ हरे ना। कसम से ये आ तो, आ तो। एक नाक बता, एक नाक। हट, हट ना गा। हाँ, दे। बैठ, बैठ ना, बैठ। दे राट ले। एक बैठे रहे। हाँ। और मैं ऐसे बैठे रहे भाई। हाँ। इधर से आए, मशीन निकालबो दीदी कही, ऐसे मुड़ी, मुंह कर रहे बेटा। मुड़ी ल कर। तो ये ऐसे रही तो फट ले दे हंस। वो दीदी ओ हाँ, अरे ना। कसम से झूठ नहीं बोला था। अच्छा। अच्छा मारो। वाह। ऐसा मारो। हाथ चिल्लात तुम्हार तो पूरा गली में जात होई आवाज है। त कैसे? तोर एक ऐसे कहात नहीं जान मानो एकर जाब भी नहीं करे। त ए है, ए चिल्लाथे घर के बाहर तक जाथे ना, मोहल्ला तक पूरा। तेलवा हमला कहाथे। हाय, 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 हाँ। हाँ, ऐसे करत रही। अभी कौन करत? अभी हम वो मा बनाने की करत है ना हम। बोल ना, ओकर चुप देखत। बोल ना। बोल ना। तोर बिन मैं मर जाहूँ। पेंचिस हो, पेंचिस। पेंचिस नहीं है। दुनिया ले। ते काबर उठाथा? हाँ, बात। अब मैं वाह का अपन गाल खींचा बर वही एक फिर हूँ तोर का। त का मोला खींचत रबे? हाँ। हम तो बैठे छन, तोर सही डर्रा के नहीं भागा डरपोक ना। वाह दे। चीर जाथे कनी। एकर तो हेरेच के नहीं, तो कैसे हेरहूँ? इकर घर हावे जा पेंची। इकर घर हावे। देख, कोचकत तोल पेचकस में। जानो? स्क्रू ला ढीला हे करत हों, वो ज्यादा ढीला करत हों कथे लेना, ढीला हे करत हों कथे। ये तो ज्यादा टाइट हे, तो ढीला करत हों। जाना? पेंचिस मांग कर अभी नीचे से। कौन मांग? ढीला ही कर दो। तो देख ना कैसे। सही में जी, हाथ हाव। आंसू आ गे ना ओकर आँखी में। नहीं, मैं दांत ला देखत रहे। सकलाथे ना पूरा, अब दाढ़ा तक जाथे पूरा। हमर बात ना कर, वीडियो में बता दे तू, इसने कर। वाह, अभी कमेंट करिस, देखे नहीं है, नाराज हो जाही फिर। वाह। तोर भौजी काबर नाराज हो गई, जैसे कही तो कैसे जवाब दूं मैं? का जवाब हमन दूं? चिढ़ाथन कबे? चिढ़ाथन? चिढ़ाथन करके बोलबे ते हा। हाँ, आओ। दिन भर लगे रखा, बिजली असन। बिजली? अब का बिजली मत कर। हाँ, बता तो। चल, तिही बता दे वो। हाँ, चल ले। हम चल। काला बताओ? ओ। जब तोला खुद नहीं मालूम है तो ते काबर बोलथस? हाँ ना। त तुमन ओसे चेंथो। जब सर का चेंथा? मालूम नहीं रहत, लइका मन ला का सिखाही? त? बिजली असन लगे रही। समझ नहीं आए, नाती पोती ही ते कैसे ये करही? उ मने ला सिखाही। हाँ। देखथन। देख लेबे। मैं लिख के देत हूँ, देख लेबे। देख लेथन। देख लेबे। दांत ला मत खोलना। सही में तो रे। वाह, अब अतिक देर ले पता नहीं चलत रही ना, भाभी बतात हे तो जानत हे वो। हे, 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 हे। काटबे। काबर काटहूँ? वो तोर गलती है। ये क्या हो रहा है? क्या सुन रहा हूँ मैं? नहीं लगाते। पटका जाही का। पटका तोला का करना है? ते पटका ल पटक देबे। शर्मा गई मैं, हाय हाय। भाभी? ना, हाँ। ना, हाँ, कथे। ओ, ये क्या याद आ गया? का कथे? ईसा के? नहा। ओदे तो मच्छर उड़ा लेंगे। ये तिल देखते हो, मच्छर कथे ते। ये बता ना, मैं तोला भौजी कथों। हाँ। त पापा ल भांटो काबर कथस ते? ए दीदी हरे। हाँ। भांटो। मोर मइके डाहन के। हाँ। भांटो। त मइके डाहन में दीदी होइसे। हाँ। ए भांटो। ओकर साथे एक जोर भांटो त फिर मैं काबर भाभी बोलथों? ते मैं आ हों तब के शुरू से भाभी बोल। ते मैं आ हों। ये आ हों तब के ते भाभी बोलत हस। एला मैं दीदी कथों। त ते मोची भलो हो जाबे, है नी? मोची। मौसी। मोची भी बोल सकथों, कहत हों। तो बोले कर ना था, काबर मौसी का बता? मौसी मौसा कहे कर। है नी का? शर्मा गई मैं, हाय हाय। ये ओ मस्त मिलिस मोला, मालूम, मस्त डाले मोला, मजा आ गया मोला। एक नंबर जगह मिले हो आप। ड्यूटी चले गए रहिसे, तो 8 बजे डालिस हे। 8 बजे डाले हम। ओकर डाले 8 बजे आथे मोर वीडियो। शर्मा गई मैं, हाय हाय, से कैसे मस्त है। नसीबे पिक्चर के। हाँ। वो लेहे गात रहे श्रेया घोषाल। तो आज की वीडियो संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। वीडियो अगर पसंद आए होही तो लाइक कर दो, चैनल में अगर नए हो तो सब्सक्राइब कर दो। मिलथन इसने हंसी गुदगुदाए वाले वीडियो ला लेके नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।